हे नाम तुम्हारा प्रभु, जो गावे मंगल होत सदा। मंगलहारी कृपा तुम्हारी, जो जात दिल को धोत सदा। तुम आदिनाथ सुमंगल हो, और रूप तुम्हारा निरामय है। तुकड्या कहे जो भजता तुमको, नित पावत मंगल निर्भय है। बोल जगदम्बे मातोसरी की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। लोकसंत महाराज की जय। महान तपस्वी रामराव जी महाराज की जय। तोर हाक मारू सगोरे। चिराचिरी मस्करी वेळ शिकतो सेवालाल महाराज। वा। आणि खरोखरी ग्रामदेवता। हा। ए लोभिवंत महाराजेर परिसरेम एरो गाम। वा रे वा। जे गामेरो नाम गोस्ता। वा रे वा। आणि गोस्तामा एक प्रकारती महाराज। हा। हमार 2.5 वर्ष ये ठिकाणी भागवत कथा वेताणी छ। वा रे वा। आणि हमारे वडील छगन बापू, रामधन बापू, हा, आणि सागरार गोपीचंद बापू। वा वा। ये गामे वो जमानेम खूप जना नंदीर पुल र। वा रे वा। वेलामाई कमाई किदे महाराज। हावनी। ये परिसरेम शेंदूरचना, गोस्ता, रुई। हा। आणि करताई मा सुद्धा एक प्रकारची समोर बेटे मार गुरुजन मंडळी। वा वा। हमारे भागवतेर प्रेमी मंडळी। हा। समोर एक प्रकार जना आनंद करताई कच। हाव। आणि मार्गशीर्ष मिनारो शेवटेर गुरुवार निमित्तेती। वा वा। माता जगदंबा मातार प्रसादेर निमित्त भजन कराय मारो छ। हा। आणि करता एक प्रकार अंगेर जे वाटचाल छ महाराज। वा रे वा। तो एक प्रकार जना गण केरे छा, गण नमिला नमिला रंगरूप नाही त्याला। वा वा। वो असो गण। हा। आणि वो गणेर सुरुवात करेर छ महाराज। वा। समोर बेटे हमार गुरुजन मंडळी, हा वा। हमार ग्रामस्थ मंडळी, वा वा। हमारी माता भेनो, हाव। आणि करताई थोडा आंगेर विषय सुरुवात करेर छ। वा। तो आजेर कार्यक्रम सारू विशेष करताणी हाक मारू गजानना तोना, गणपती तोना। तारे नामेरो करू गायन, करू तू भजन। सतबुद्धि दे हमारे। इच मा भजन गण कच। हवनी। संत महात्मा के गण नमिला नमिला। वा, वा। हाक मारू गजानन तोन, गणपती तोन। वा, वा। तारे नामेरो करू भजन, करूचू गायन। वा। सतबुद्धी दे हमनेन। वा। किंवा बालकेन। हावनी। तम हम सब बालकच छा महाराज। हाव, बालक छा। आज काही वयर मर्यादा छेनी बाबा। हा, छेनी नी। कोनी काही? हा। आता वय कतरीक छा आपणे। हाव। करताय भजन कच। हा। हाक मारू गजानन तोन, गणपती तोन। तारे नामेरो करू भजन, करूचू भजन। सतबुद्धी दे बालकेन। हा। गण कच। हावनी। हे प्रभू। हा। पार्वतीरो तो बाळ छे। बाळ छे। तार नामेती काळ टाळच कर संत काळ टाळच काळ। कोनी काही? हा बा। पण वो काळ टाळच कर आपण काही आपत कमावू कोणू? वा रे वा, कोनी। कोनी उमेश, बरोबर छेनी? हावनी। उंदा वदन लागच। वा वा। आपण एसटी, काही कसं नाही, क्रुझर वगैरे करेन जारेचा। हा। हा, चंदुब्या, क्रुझर करेन जारेचा। वा वा। आणि क्रुझर किती आपण, हा, बालबच्चार वायाचं। वा वा। आणि वाया टाइमेन 10-15 नारळ लायस रे, ए छोरा। वा रे वा। नारळ लायस, नारळ। हावनी, नारळ। कसे नारळ? कसेंचा? शिवाडी फोडेन। हावनी। दिनेश भाऊ, बरोबर छे नी? हा। अरे संत कच रे। हो। 10-15 नारळ लायपेक्षा पहिले ड्रायव्हर बेवडा छ काई? वा। निर्व्यसनी छ काई? हावनी। ई तपासोनी पडा। तपासोनी। संत कच। हा। पण नारळ फोडचे मत फोड। वा, वा। उमेश, बरोबर छे नी? काई काम छेनी नारळ फोडेर। कोनी? हावनी। 10-15 नारळ बॅकेम छ। वा, वा। आणि क्रुझर ड्रायव्हर पंग पीन छ। वा। संत कच बाबा, गणेप ध्यान रखाडो। वा। अगे मारू गजानन। भजन कच। हावनी। हे प्रभु, तू तीन तालेर मालक छी। मालक छी रे। हम हमार घरेर मालक छी? छेनी, छेनी। छ काई नामदेव? हा, छेनी। घरेर मालक छे की नाती वेळ वचनी आपण। हावनी। दिनेश भी आवगो पूछ देती। 10ेर टाइम दिने 12-1 वाजरो छनी। केती? हा। आपण घरेर मालक छे। मालक छेनी। थोडी थोडी अडचण आती की। हाव। कतरी? हा, थोडी थोडी। थोडी थोडी अडचण आती। हाव। करतानी हे प्रभु, हाव। तू तीन तालेर मालक छी। मालक छी रे। करतानी हम तोन हाक माररे छा ना। हाव। हे प्रभु, करतानी हमने सद्बुद्धी द। हा। आजेर काळाम तो पिसा आदलान वान छेनी। वारे वात छेनी। छ? हा। पिसा आदलान वान छेनी आज। वान छेनी। पण हम पिसा कत खर्च करा? कत? ई मार समाजेन थोडा कमी मालम पडरो छ। वा, वा। करतानी प्रभु। हो। हागे मारू। भजन कच मामा। हा। एक विनोद करता प्रसंग लेरो छु। वा। नेमका एक माटीन कोई ते सोबती लेगो। वारे वा, लेगो। नाशिकेर एक गोदावरी नदीम चाल बा, हांगोळी करेन, हांगोळी करेन चाल बा। वारे वा, हांगोळी करला के लागो। चंदू भिया। हा बा। सारी गावेम फरे। हा। कोई गोदावरी हांगोळी करेन जारे कोनी। हा, जारे कोनी। जारे कोनी। हा। नेमका दी जण हांगोळी करेन गे। आणि हांगोळी करता करता एकेन जगणो हार लाभगी। हा। वारे वा, हार लाभगी सोनेर। बेंटेक्सेर। हा। एक लाख जाय बे, फेकणी ओडी बेंटेक्सेर छनी। हावनी। कोनी? हा। लाभी ती कोतळीच। हा, लाभी। पण शंका छ महाराज। वारे वा। बेंटेक्स करते फेकाफेकी कररे छ। हावनी। आणि नंतर कोई तरी छोरा खिसेम नाक लिदो। हा। आणि सनारे कन लेगो। वा, वा। दादा, तपासून पाय के लागो। हा, तपासून पा। हे सोन्याची आहे के लागो। हे सोन्याची आहे। 60,000 रुपये आहे बे, 60,000। 60,000। जो हांगोळी करेन, हांगोळी करेन गोदावरी माई। हा। तमने काई कू म। वा, वा। ई थोडा नक्कल बी छ, असल बी छ। वा। असे प्रकारचे भगवानेर भजन छ महाराज। हाव। तमार हमार जीवन बार बार मळेवाळो छेनी महाराज। वारे वा, बार बार मळेवाळो छेनी। करतानी साधू संतेन ये जे जीवनेम हांगोळी करला। हाव। ये जागे पर। हा, हा। हागे मारू गजानन। भजन कच। हा। माया रूपेरी चुटी जंजोडी। वा, वा। कोनी काई? हा, वा। एखादी माय फेर तुम्हाला सिल्की एक्स्ट्रा एकदम मामा कन। हा। थोडा मजा आव जाय। वा। करतानी माया रूपेरी चुटी जंजोडी। वा रे वा। तारो नाम लागे लागो कडी। कडी, कडी। लुकून देवेर नाम जर के। हा। जाय दोनी कच। वा रे वा। भजन तो रोज सांभळ रे जा। रोज सांभळ रे जा। कोनी काई? हा। अरे भाई। हा। या सो भाग्य पुन्हा मळेनी। वा रे वा, मळेवाळो छेनी। अमोल आली काया, हा। उद्या जाईल वाया, वा वा। लाग आधी पाया सद्गुरूच्या। वा। ये परिसरेम लोभिवंत बाबा। हाव। हमारे सरपंच विलास भियार वडील। वा रे वा। आपण पेले साल कथा किदे महाराज जना लोभिवंत महाराज आखीती रोसो रो कर। हा। आणि वोच वरस लोक महाराज। वा वा। मग काय करूची वात? ई परिसर गाम भाग्यवान छ। वा रे वा, खूप भाग्यवान छ। कोनी? हावनी। ये गामेरे माई पारदेरो जयसिंग बापू। वा, वा। हम छोटे छोटे होते ते महाराज। हाव। रामधन बापू, छगन बापू आव जना। हा। घोडे पर बेसन आवा, हाते माई घुंगडी र। वा रे वा। खांदे पर घुंगडी ओढ्यावाळो महात्मा। हाव। करतानी परिसर आशीर्वादेरो गाम छ। हावनी। करतानी ये ठिकाणे पर आपण पेल कॅसेट। हा। ये ठिकाणे ले माय। वा, वा। हमार दिनेश भाऊ केला, महाराज। हा। तम पूछ देन चले आवनी भुर। वा रे वा। मग कोनी? आपण काही नामांकित लोक ले जाया। हा। परंतु ये गामे पर मारो ऋण छ। वा, वा। मारो वडिलेरे गामे पर एक प्रकारती प्रेमेर लोक छा। करतानी गामे कार्यक्रम ले माय महाराज। वा। निरंजनेरी पूजा। महाराज भ्या। तारे नामेरी लागी आस। वा रे वा। मारू गजानन थोडा गणपती सोने। ए मेरे भाई वा। वा भ्या वा। करतानी बहुतेक गण पूर्ण करायचं, वेळ खूप कमी छ। हा। मतेर वेळ छ महाराज। वा, वा। आणि संत तुकडोजी महाराज के लागो। वा। प्रत्येकेर तमन्ना अलग अलग छ। हावनी। प्रत्येकेर तमन्ना अलग अलग छ। अलग अलग छ। हा बा। जेतालाल महाराजेर तमन्ना अलग। अलग। रामराव बापूर तमन्ना अलग। अलग। वा। प्रत्येकेर तमन्ना छ महाराज। वा रे वा। जे कोई पंक्तीम बेस जाव छ नी। हावनी। वंदुरी तमन्ना रच। अलग रच नी। चंदू भ्या। हा। ए छोरा, लागच एवढी। वा। लेरच येन। वा। लेरच येन। येन। वाढकच वन। वा, वा। वाढकच मन। हाव। अरे भाई, हा। ई तमन्ना छ रे। वा रे वा। पण तुकडोजी महाराज के लागो, तमन्ना है यही दिल में, वा, वा। तुम्हारे पास मर जाऊं। ए। करतानी ऊ तमन्ना छ मेरे भाई। हा। करतानी गणेन वंदन कीधे प्रभु। वा, वा। हमार एक प्रकारती जे प्यास। वा। हमार तरस प्रभु। हाव। तारे माई हमारो चादर रंग जाव। वा रे वा, रंग जाव। करतानी भजन कच। हा। अगे मारू गजानन थोडा गणपती सोने। हा, हा, हा। वा भाई वा। करतानी आंगेरो प्रसंग छ। हा। हे प्रभु गणेन वंदन करतानी। वा, वा। आजेर गणेर माध्यमेती हमारे आये ह्यो बहुमान। हमारे भाई आकोश दयारामजी आडे येनुर सामती आपणे मंडळीन महाराज 101 रुपया दे मारे छ। आणि सोबत मारो भाई उमेशजी चव्हाण, आमदरी, ये हमारे भाई सामती आपणे मंडळीन महाराज 51 रुपया दे मारे छ। आणि सोबतच हमारे भाई चंदू भ्या, चंदूजी महाराज, महाराज कितरी काही गोरछेनी महाराज, हमारे के पर लार व्यसन मुक्ती वेगे ते, दारू छोड दिन ते महाराज। चंदू कनीराम। हा, मार वय कमी झांदे वरून उंदूर वय जास्त तरी आशीर्वाद करतानी। वा। ये पिसान काही पिसा छेनी महाराज, पण प्रेम छ। वा। हमारे चंदू भ्या सामती आपण 101 रुपया मंडळीन मळो छ। जय सेवालाल। आणि करतानी जे मार वडील आजरो संबंध र आणि वर सोबत सोबत मन सुद्धा एक प्रकारती आशीर्वाद देतानी, हमारे गामेरो मधुकर भाऊ एक प्रकारती डीलर साहेब, येर सामती आपणे मंडळीन महाराज 101 रुपया दे मारे छ। जय सेवालाल। आणि वर सोबतच, जेन हमार खरोखर 2 वर्ष भागवत कथा हुये, परंतु 10-20 महाराज लोकूर व्यवस्था कीदे महाराज। आणि गामेम जे मन विशेष सहकार्य दिने, हमारे डॉक्टर साहेब मधुकर बापू चव्हाण, इंदूर सामती आपणे मंडळी आशीर्वाद करतानी 101 रुपया दे मारे छ। जय सेवालाल। करतानी तो संत महात्मा कच, याद है तो आबाद है, भूले तो बर्बाद। भूल है तो बर्बाद है। कोनी? हा, तम हम काही करेवाळ छा महाराज। हा, काही करेवाळ छेनी रे। कोनी? हा। थोडा दन भजन करला। वा, वा। थोडा दन भजन करला। हा। आणि निकळ जावा। वा। रामकृष्ण हरी न जय जय, रामकृष्ण हरी। हे रामकृष्ण हरी जय जय, रामकृष्ण हरी। हे रामकृष्ण हरी जय जय, रामकृष्ण हरी। रामकृष्ण हरी जय जय, रामकृष्ण हरी। जप तप साधन कछु नहीं लागत। हे जप तप साधन कछु नहीं लागत। तारी कर जावे निगधरी, जय जय रामकृष्ण हरी। रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी। वाह। संत कबीर साहब कहते भाई, हा। राम कृष्ण हरि भजो रे भैया। हा, राम कृष्ण हरी। कृष्ण हरी। वा, वा। आणि ए भजने पर, रामकृष्ण हरी भजने पर। वा। हमारो काका, उंदासिंग नाईक हमारे काका सामती आशीर्वाद करताय आपणे मंडळ 51 रुपया दिनेच महाराज। वा, वा। आणि रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी। वा। आणि येरे नंतर हमारे काका हरिभाऊजी आडे एक प्रकारचे आपणे बेटान आशीर्वाद करताना 101 रुपया दे मारे छ। वा। कुणी काही? हा। तो कोणी मार दादा नाम कतरा आचो पाडो ये। वा रे वा। हरिभाऊ। हा। कुणी? वा रे वा। मार मोटी काका नाम दयाराम। वा, वा। कुणी काही? हा, बनी। नानक्या काका नाम नारायण। वा। काय आपण बाप नाम पाडे? वा रे वा, खूप आचो नाम। कुणी काही? हावनी। छगन बापू मार नाम निरंजन पाडो। निरंजन महाराज। कोणी? हा। आणि निरंजन म्हणजे सदर्य बा। वा रे वा, सदर्य। हा। पण आपण जरा घोळगाळ हेरोज। हावनी। कोणी? हा। चालू करताय आंगेर प्रसंगे एक प्रकार बडे प्रेमेती हमारो कार्यक्रम चालू छ। वा रे वा। जप तप साधन कछु नाही लागत। हा। खर्चत नाही गठरी। वा रे वा। आप गटरी केरे छान, आब तो भजन करा म्हणजे गटरी चारीच मामा। वा रे वा, गटरी से घरेर बार कोनी पग नी मळ रे। कोणी? हा। संत कच भाई। हा। अरे सारू भजन कच। वा, वा। संतती संपत्ती सुख के कारण। वा रे वा। जय हो। वा। संत महात्मा कच। हावनी। धन संपत्ति सब सुख के कारण। वा रे वा। छनी? ये सुखे सुखे मामा जीव पागल कोनी भिया? हा वा रे। प्रभु तेरी माया, तेरा खेल कैसा, जमाने को पागल बना दिया पैसा, पैसा। वा। कोणी? हावनी। आपणे बापेर काळेम, बापदार काळेम गरिबी रे महाराज। हा, गरिबी रे। पण खूप प्रेमेती जीवन जगे। हा, महाराज। प्रेमेती। कोणी काही? हा। करताय भजन कच। हा। धन संपत्ति सब सुख के कारण। ये धन संपत्ति सब सुख के कारण। अरे वा। ये जावे भूल पड़ी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी। धन संपत्ति सब सुख के कारण। वा। एक कडवा पर, भजने पर हमारे काका, हा, श्रीमान दयारामजी आडे, आतेर बहुते कारभारी कोनी? वा। तो हमारे कारभारी काका सामती महाराज 101 रुपया दे मारो छ। आणि हमारे बापू वदन जरा आता आपणे पुजारी बापूर पाचवी बाय ती रे आपण तेरी ऊपर। वा। जरा हमारे कानू बापूर खूप विचार। हा। महाराज, तू भजन करी चाय रे, तोन वेळ कमी मळे बेटा क लागो। वा रे वा। मार माथे पर हात फेरो आशीर्वाद देती। हा। आणि चंदू भिया घर गे हम। हो। आणि जैसी वासना तैसी पूर्वे नारायणा। वा रे वा। म्हणजे चंदू भिया के लागो, अरे आता हमारे मधुकर बापू छ डीलर साहेब। हावनी। हमारे डॉक्टर साहेब सरी बडे बडे लोक आता परिवार मारो छ। हो। हमारे बापेर पूर्ण परिवार सही। वा, वा। करताय भजन कचा। हा। कानू बापू सामती हमारे मंडळी महाराज 51 रुपये आशीर्वाद मळरो छ। वा। आणि करताय भजन कच। हा। आणि हमारे भाई देवरावजी चव्हाण, वोर सामती 100 रुपये मळे महाराज। वा। जय सेवालाल। भजन केरो छु म। हाव। धन संपत्ति सब सुख के कारण। वा रे वा। जहाँ में भूल पड़ी। हा। आपणे भूल पडगी छ। वा रे वा, भूल पडगी। हा? हावनी। आणि भूल कुण सबच भूल छ। वा। थोडेसे चिठ्ठी करो, म्हणजे मार्क शब्द वेगळे जरा। चिड़िया लेकर चली चावल, बीच में मिल गई दाल। हा, दिनेश भाऊ, दो दो सौदे नहीं होते यारो, एक ऊटा नहीं तो एक डाल। वा, वा। एक तो पिसा, हावनी। नी तो भजन। भजन। छनी करेच ब्या। वा रे वा। अब आपण कमालेर काम करे छा, आपणे राजेर महाराज। वा। पिसाई बी छन, भजनी छ, वेरे वात वेगळं छ। हा। करताय भजन कच। हा। बहुतेक भजने आपण कोण दिले 100 रुपये? वा। हा। हा, तो हमारे अमरू बापू राठोडे सामती आपणे मंडळ महाराज 101 रुपया दे मारे छ। हा। तो वरे सारू भजन कच। वा। धन संपत्ति सब सुख के कारण, जहाँ में भूल पड़ी। वा रे वा। कहत कबीरा जा राम नहीं रे। ये कहत कबीरा जा राम नहीं रे। ओ मुख में धूल पड़ी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी। भजन कच महाराज। हा। संत कबीर साहेब केलाग। वा रे वा। जेता भाया केलागो। हाव। जेता बापूर भजन छ। हाव। बंगला झाड लेना। हा। सद्गुरु कर लेना। वा वा। नुगरा नहीं रहना। हावनी। काई काई को? हा, नुगरा न रहिना। पण ये वात कोई भजनेम केस नी गोरमाटी महाराज। वा रे वा, कसेन क्या? कच काई? हा, हा, उजर के नाके हमार पेट कुकरन भराय। जेतालाल महाराजेर भजन छ। हाव। कोनी? हा। बंगला झाड लेना। वा। कुणसो बंगला? हा, कुणसो? आपणो सभागी बंगला से झाड रे। वा रे वा। मोठा बांडे की चालो दरबारे हो। हा। अरे, 3.5 हातेर काया छ राजा। वा वा। यम जेता भाया छ, सुका भाया छ, सेवालाल महाराज छ। वा वा। कोनी? राम राम। बंगला झाड लेना, सद्गुरु कर लेना, हा। नुगरा नहीं रहना। वा। करतानी आंगेर जे वाटचाल छ महाराज। वा रे वा। थोडा एक याडी रे जीवन चरित्र पर हमारे माताजी रे जे इतिहास। हा वा। ओरे सामू जाहीर छ। हा। हा, तो करतानी थोडेसे याडी जीवन चरित्र गायेर प्रयास कराचा। वा, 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 वा। वा। हा। 16 हातेरो साडलो बेरी मारी सगुणा याडी। भजन छ नी? हावनी। या देवी सर्वभूतेषु। वा। आस याडी जगज्जननी जगदंबा। हा। कोनी काई? वा। आणि आपणे बंजारा समाजेन खूप साथ छ महाराज। वा रे वा। याडीन कोई जगदंबा माता कच, कोई बंजाराणी माता कच। हावनी। पण हर पल सेन साई वेवाळ। वा रे वा। कोनी काई? हर पल सेन साई वेवाळ। हा। करतानी भजन कच। हा। 16 हातेरो साडलो बेरी मारी सगुणा याडी। वा, वा, वा। वा, वा, वा। मस्त भजन छ मामा। वा, वा। कोनी काई? हावनी। हा, 16 हातेरो साडलो पेरिये मारी सगुणा याडी। याडी। वागे पर वेगी असवार ये। हा। हिंडी जंगल झाडी। वा, वा। सेवालालेर पतो काढी। पतो काढी। कोनी काई? हावा। करतानी भजन एक प्रकारती। हा। आणि काय माहिती बेटा? काय बरं आपण एक वा। ठीक छ, ठीक छ, ठीक छ। तो करतानी मग केरो एक वात। हावनी। तो एक प्रकारती जरा जगदंबा माता आपणे लुकड़न कत लुकड़। वा, वा। जो रे बेटा जो कला। हा, जो कलागो। कोनी? हा। पहिले कंती लोक कामेम बिजी छ। वा रे वा। हा, काम के नाके म्हणजे छोडेवाळा छेनी। हा, छोडेवाळा छेनी। कोनी काई? हा। काम, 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 काम। वा। कोनी काई? हा। बाकी देवी केलाग। हाव। लुकड़, हम नकामी छे रे। हा, नकामे छेनी कलागो। जेन हिंगळाज करतानी कच। हा। जेन मतराळ करतानी देवी कच। हाव। हा, जेन तुळजा भवानी केरेच महाराज। वा, वा। कोनी काई? हा, वा। बाकी सर्व भवानी कोनी केना की? वा। जना लुकड़ घरे। वा बजे वा, वा मामा। वा रे वा। करताय भजन कच महाराज। हा। हे माता। हा। हा। तो ए भजने पर हमारे वाघू बापू समुती आपणे मंडळेन महाराज 51 रुपया दे मारो छ। हा। कोनी काई? वा। आणि सोबतच हमारे काकी, नामे लीलाबाई हमारे काकी छ, वर सामती आशीर्वाद आपणे छोरान 51 रुपया दे महाराज महाराज। वा रे वा। कोनी काई? हा वा। करतानी भजन कच। हा। तो ओरे सोबतच जना याडी तयारी कर री छ। वा, वा। कोनी काई? हा, तयारी कर री छ। आपणी तयारी छेनी। आपणी तयारी छेनी। प्रत्येकेर तयारी छ महाराज। वा रे वा। एक गामे तुम देखो कपडा टांगमेलो चंदू भ्या। हा। महाराज ई परगाम जायर छ कला। वा रे वा। महाराज ई सासरवाडी जायर छ कला। हा। महाराज ई वावरेम जायर छ कला। अलग अलग ड्रेस। मग कोनी रे, तू मरीस जना कोणस कपडा तयारी छे की? वा रे वा। संत तयारी किदे। हा, तयारी किदे। संत? हा, तयारी किदे। आपुली आपण। हा, करावे सोडवण। वो सोडवण किदे महाराज। वा रे वा। आपण सोडवण करेन तयारच छेनी। हा, तयार छेनी। कोनी काई? हा। आणि करतानी वो टाइमे पर। हा। वा। माते बडा मोठो बना गो। बाबा जय। वा, वा। जगदंबी वागे बाबे सना। वा रे वा। उदो जगले मनाई तारा रे हरी जगुना यादी। वा भाई वा। एक प्रकारती जगदंबा माता। हा। आणि महाराज जंगलेम जारी छ। वा, वा। आणि जाता, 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 हाव, मने विचार कररी छ। वा रे वा। जेन भक्त करतानी केरेचा। हा। भक्त ऐसे जाणा जो देही उदास। वा। अरे भक्त आपणे प्रेमे सारू। हाव। आपण दुनियाम देखे महाराज। हा। सर्व देवी देवता भगवानेर भक्ती किदे। वा रे वा, किदे। सावता महाराज विठ्ठला विठ्ठला बोलो। हा। कोनी काई? वा रे वा। गोरोबा काका, हा, विठ्ठला विठ्ठला बोलो। बोलो, बोलो। पण याडी जगदंबा सेवालाल महाराजेर धुंडरीच महाराज। वा रे वा, धुंडरीच। असो जगद्गुरु सेवालाल महाराज। हा। आणि ये भजने पर हमारो भाई विजयजी शेषरावजी राठोड, हमारे भाई सामती आपणे भाईन 51 रुपया बहुमान दे मारो छ महाराज। वा, वा। जगदंबा माता मने विचार किदी। हा, किदी। आणि लुगड्यान बोलरी छ। हा। काई केरी छ? हा, काई? हा, बेटा, हा, तू चर कलागा। वा रे वा। अब मार भक्तेर म परीक्षा करू छु। हा। बापूर उमर 11 वर्षेर वेगी छ। वा रे वा। याडी जगदंबा झुररी छ महाराज। हा वा। कोनी? आणि साधू संत देवी रूप लच। वा, वा। हाते माई लकडी जलाओ। वा, वा। वा रे वा। भजन कसं मामा? हा। वो वेळे पर महाराज याडी रूप बदलावच। वा, वा। आणि रूप बदलाताणी। वा। कोनी काई? हा। याडी जना भीमा नायके सोबत संवाद घडो। वा रे वा, घडो। वो टाइमेन भीमा नायक। हा। महाराज पाऊण नाकरोच। वा रे वा। जुनो जमानो। हा। खूप उद्योगी लोक र। वा, वा। दिनेश भाई, आपणेर। हा वनी। आपणेर बाप दादा, अब तो फॅशनेर जमानो छ। वा रे वा, फॅशन। पेनार जमानेम आपणी याडी भेन। वा रे वा। वो विट कुट नाकन, हा, भांडा घसू कर। वा, वा। अब तो माटी हाटेन गो। हाव। बाई कडे घासणी लायस, घासणी। घासणी लायस कच, घासणी। काई घासणी आवगी बडा। हावनी। कत्तानी पुरी आपणे। कस्तानी पुरी। तुकडोजी महाराज को, आळशा तुझ भोवती ज्ञानगंगा वाहती। वा रे वा। सोयाबीन भाव 4000। 4000। फॅशन बढ़ गई, व्यसन बढ़ गई। वा रे वा। कोनी काई? हावनी। पुरच काई? हा, पुरेनी। करतानी भजन कच। हा। अरे म बोलरो छु कहा। वा रे वा। आवडा भगवानेर बाप रे पर महाराज पाऊण घालरो छ। हा। चंदू भिया, गावडीन गाळा वगैरे चावच नी। हा। आणि वो या टाइमेन याडी जगदंबा बोलरी छ। अरे, वा, भीमा नायक। हाव। ताती वात करे छ रे। वा रे वा। वो टाइमेन भीमा नायक याडी जगदंबान ज्ञान शिकाय। हा वा। या हानू देवी भागवतम लखन छ महाराज। वा, वा, वा। बापू कच, भीमा नायक कच। हा। बाई, हाव। याडी मनक्याती आंगमेन बाईन बोलणू न कलाव। वा, वा। वो टाइमेन जगदंबा माता हसे लाग। वा। देख रे। हा। मन कोई भगवती कच। वा रे वा। मन ब्राह्मण भगवती कच। वा। काही समाज जगदंबा कच। वा, वा। काही समाज मर्यामा कच रे मन। वा रे वा। आणि तो ताती म बोलरो, तू बोलरो कोनी? हावनी। जना भीमा नायक जना हात जोडे लागो। वा। भीमा नायक हात जोडो। हा, हा, हा। वा रे वा। करतानी एक प्रकारती महाराज। हा। याडी जगदंबा बोलेला अंग, डुंगर दड्या चढता उतरता। वा, वा। अब गोस्ता माय म्हणजे कळत जावच आपणे। वा रे वा, कळत जावच। येन डुंगर केन कच भा। हा। हा? झाडी केन कच। झाडी केन कच। हावनी। आता नदी बी छ नी। वा रे वा, नदी। हमार प्रेम भ्या बी आवगे। हा। तमने एक आठवण दूचू म। वा। आता मार भागवत रे बापू। वा। जना आपणे महादेव महाराज तरणोळी वाळेन बालबच्चा बलाय ते। हा, बलाय। आतेर वात केदूच देव भ्या। हा। नंदीन र पूर। हा। रनी कैलाश भ्या। वा रे वा। नंदीन पूर। हाव। महादेव महाराज मार सरीको ठेंगणो मनक्या। वा रे वा, ठेंगणो। तरणोळी रो। हावनी। जना वन बालबच्चा पकडन ला नदीन वच्चे माई, मधुकर बापू तुन मालम छे नी? वा। बापूर घरेम धुती बदलाय तो। वा, वा। वन बालबच्चा बरत नदीर पुरेम लाय। वा रे वा। आणि वन पूछे, नकली भजन करीस काई? हा। आपणे महादेव बापून केला। वा। पण केला गो, अब हाव कुचू तो काई करू, कोनी कुचू तो काई करू। वा। कला नकली भजन नक्की तो तम काई करो छो। वा रे वा। छोडता जगला धारेम। वा। बापू, बरोबर छ वाती? हावनी। मग काय करोची वात? हा। जना हमारे महादेव बापू तरनोळे वाळा आये तो हम कपडा बदलाये ते महाराज। वा, वा, वा। आणि लोकून आज बी जरा असल पटेनी। वा रे वा, पटेनी। कोनी काई? हावनी। दूध घ्या दूध। वा रे वा, जाऊ द्या तिकडे। कोनी, कोई लेवाळ छेनी महाराज। वा, कोई लेवाळ छेनी रे। करतानी आज बी दूध पियेवाळेर चेहरा वेगळोच। वा। कोनी? चमकदार। कोनी, वो टाइमे पर महाराज याडी जगदंबा, आपणो मूळ विषय जायेर थोडा 2 मिनिटे सारू म्हणा। हावनी। आणि माताजीरे चरण भजन पूर्ण करेवाळो छु। वा, वा। जना सेवालाल महाराज जंगलेम काळे भाटा बेटो छ। हाव। हमारे कानू बापू जे जुने पूर्वज छ हमार। वा, वा। गावडी पर प्रेम करेवाळो समाज। हा। गावडी पर? हा, प्रेम करेवाळो समाज। हाव। आपके पर प्रेम छ? वा रे वा, आब। गणेश महाराज। वा रे वा। गणेश महाराज मालम भा। अरे सरकार बी अतरा पागल छ। हावनी। एसटी प्लग दुनो छेळी। वा। छेळी पालन करा, छेळी पालन करा। जे राष्ट्रमाता दर्जा देन चावछ। वा रे वा। ते हमार गावडी दूधच महाराज। हावनी। नफो कमी छ। वा। पण उत्पन्न खूप छ नी, शरीर संपत्ती। हा। आज 40 वर्ष रुपये काम करेन तयार छेनी। वा रे वा, काम करेन तयार छेनी। गोडेम गॅप। हा। कडेम गॅप। वा। प्रेम गॅप बरोबर छेनी? हा। गदडीम गॅप छ कच। वा, वा, वा। अरे हमार दादीन पूछो, हमार याडीन पूछो। हा। कोनी काई? हा। सोयेन सोपा। वा, वा। या बरोबर छेनी? सोपा। हा। सोयेन सोपा। जना हमार पूर्वज हमार धरती सोते ते, हमार याडी, हमार बाप, हमार दादा। वा रे वा। जना कोई महाराज धरती माता म्हणजे पावर छ अर्थिंग। हा। वो पावर आज छेई। वा रे वा, छेनी। छ काई? हा, छेनी, छेनी। करतानी, हा, मारो मूळ विषय जारो छ। वा। सेवालाल बापू काळे भाटा बेटो छ। वा रे वा। हाते माई वासळी झालो। हा, हा। सेवा बापू लगावेलो ध्यान। वा, वा। जगदंबे लागी बोला रे मारी जगुनायानी। अनुज बाबा। भागे मार्गी असवार रे। ए भाई वा। काळे भाटा बापू बेटो छ। हा। ध्यान लगा मेलो छ महाराज। वा, वा। अन ध्यान ई घणो अवघड शब्द छ। अवघड छ। जपी तपी साधू संत। हा। शंकर भगवानेर फोटो तम शेर घरेम देखो। वा रे वा। कोनी? हा वा। ऊ ध्यानच लगा मेलो छ। ध्यान लगा मेलो, ध्यान। जना पार्वती गी ओर कन। वा, वा। म्हणजे याडी जगदंबा गी। हा। अन ओन केलागो शंकरजी। हाव। भाषा अलग र। वा। आबेर भाषा बदलगी महाराज। आबेर बदलगी। ओट वेळे पर जना भगवान शंकरजी महाराज जना पार्वतीन बोलतो तो। वा रे वा। जना देवी केतो तो। हा, देवी, देवी। कोनी काई का? हा, देवी। देवी। वा। आणि शंकरजी भगवान जना पार्वतीन बोलत जना वन। हा। कोनी काई? हा। हा, पार्वती जना देवेन बोलत, वा रे। भगवानेन, हा। जना वन आदिनाथ केती ती महाराज। वा रे वा, आदिनाथ। कोनी? हा, आणि आदिनाथ। ऊ आदिनाथ शब्द आपण तम सांभळे हो, हरिपाठ जना आता, रामधन बापू, छगन बापू भागवत किदे। हा। आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयांचा मुख्य शिष्य। वा, वा। कोनी काई? हा। करतानी भजन कच आणि ओरे सारू या ठिकाणी पर महाराज आपणेन थोडा आशीर्वाद करतानी बहुमान आये छ। ये तांडेरो नायक हमार प्रेमी, हमारे वडिलेरे खूप प्रेम सेवा किदे आणि हमारे बाळकृष्ण भाऊ नाईक हमारे भैया सामती 51 रुपया बहुमान आये छ महाराज। ओर सोबत मारो काका रंगरावजी राठोड आपणे मंडळान 51 रुपया बहुमान दिनोच महाराज। वा। ओर सोबत हमार काकी नामे धानीबाई आडे, हमार काकी सामती आपणे छोरान आशीर्वाद करता 51 रुपया देवा आये छ। वा, वा। ओर सोबत हमार काकी शांतीबाई आडे, काकी सामती आपणेरे 51 रुपया देवा आये छ महाराज। ओर सोबत हमार फुफी जात, धर्मीबाई शंकरजी राठोड का फुफी सामती 51 रुपया देवा आये छ महाराज। ओर सोबतच सुमित्राबाई, हा, तारा वगैरे बाई सामती 21 रुपया देवा आये छ। आणि तुषार रमेश राठोड हमार बाबू सामती, हमार भाई छ। आणि मोठे भाईन एक प्रकारती 51 रुपया देन बहुमान देरे छ महाराज। करतानी भजन कच। हा। काळे भाटा पर बापू बेटो छ महाराज। वा रे वा। आणि ध्यान लगा मेलो, ध्यान। लगायो। जगदंबे लागी राम बोले। ए भाई, हा। ए भाया। अरे वा। सब भाया तुम्हारी वाट ना। अरे वा, वा, वा। वा। करतानी सेवालाल महाराजेन, हा, याडी केरी, रे सेवा भक्ती कर लागी। वा रे। कोनी काई? हावनी। ऊ सेवक आखी लगा मेलो। आखी लगा मेलो। आज आपणो सेवक आखीच लगा मेलो। आखीच लगान छ। कोनी? हा। करताई भजन कच महाराज। हा। सेवालाल महाराज कला, याडी। वा रे वा। हा, हा, कोनी कलागो। वा, वा। म तार भक्ती करेवाळो छेनी। हा, करेवाळो। सुरा सात अवतार लिदो। हा। धानू सात अवतार लिदो। वा रे वा। वो टाइम तार मार बजेट बेटो कोनी। बेटो कोनी। मार माई खूब वेला पाडी कलागो। हा वा। मार माई? हा, वेला पाडी। वेला पाडी। वा। आणि अतरा प्रसंग आये महाराज, आजी उर्वरित कार्यक्रम आपण दुसरे कॅसेटेम दिया। वा, वा। दुसरे प्रोग्रामेम दिया। हा। करताई म जगदंबा मातान वंदन करू छु। हे माता। हो। आणि एक प्रकारती आजेरो जे कार्यक्रम आगळो वेगळो कार्यक्रम छ महाराज। वा रे वा। जे मार समोर हमार प्रेम भिया बेटो छनी। हावनी। हमार कैलासजी बेटो छनी। हा। मार कर आता नंबर न भिया। वा, वा। तम क्यो महाराज काई बात करो करन। वा। म मोहन बापू सुद्धा फोन लगाय। वा रे वा। की मारे जे मन साथ दिने महाराज। हाव। हमारे प्रेम भिया, सुनील भिया। वा, वा। आता भागवतेम कुणसो जिल करीच आजेरो। वा। 7 दन मामा साथ दिने प्रेम भियानो। वा रे वा, दिने, दिने। आता। हा। तुम कैलास भाई र। वा रे वा। कोनी काई? हा। मग काय करू जी बात? कबीर कुत्ता राम का मोती नाम धराय। वा रे वा। कोनी? हा। गले दोरी प्रेम की जहाँ खेचवा जाय। वा। जैसी वासना। हा। तैसी पुरवे नारायण। वा, वा। करताई सबंज समोर मार मूर्ती दिकारी छनी। हावनी। कोनी? हा। ये भिया हमार कानू बापू, हमार सर्व महा एक प्राण। अरे ऊज मारी इच्छा र। वा, वा। की म गोस्ता गामे भजन करी चाय। वा। मन जे भगवान दिनो जे गोस्ता गामेर म ऋणी छु। हावनी। करतानी आंगेर जे वाटचाल छ महाराज। वा, वा। म सेन राम राम मिलू छु। वा। आजेरे कार्यक्रम सारू बडो 5 वर्षेर नंतर मार कॅसेट कररे हमार दिनेश भाऊ। वा। कतरा वर्षेर बाद? हा, 5 वर्षेर बाद। हम फोने बोलू करा। वा। दिनेश भाऊ ती। हा, भाऊ मार कॅसेट करेल छनी। हावनी। तुका महाराज तम कनाई आवनी। वा, वा। पण वो एक शब्द पर मानतानी महाराज नानक्या भाईन प्रेम दिनो। वा। हमारा दिनेश भाऊ सुद्धा म एक सत्कार करू छु। वा, वा। शब्द रूपेती। वा। आणि वरे सोबत करतानी आजेर ये तांडेरो हमारो महाराज गणेशजी महाराज। वा, वा। गणेश महाराज म्हणजे पत्रकार छ महाराज आज। हावनी। गणेश भिया। हा। महाराज पत्रकार छ। पत्रकार छ। पण आजेर महाराजेन मालम छेनी म पत्रकार छु करन। वा रे वा। प्रत्येकेन जाणीव करेन चाव। हा, जाणीव। तम हम ऋणी छा। वा, वा, ऋणी छा। गणेश महाराजेन सुद्धा म वंदन करू छु। हा। आजेर या साऊंड सिस्टीम हमारे चंद्रचनावाळ भाऊन सुद्धा म नमन करू छु। वा, वा। आणि एक आज जे समोर तम मार बेटे छो, सेन म राम राम मिलू छु, का हालू छु। हा। कोनी काई? आणि वरे सोबत आजेर कार्यक्रम म्हणजे हमार दिलकरी वगैरे घणे घणे दुरेर छ। वा। स्टेज पर हमार गोस्तारो गणेश महाराज, दापुरार देवी महाराज। वा। जिल करे सारू पर विराजमान छ। हावनी। पण जना जगदंबा मातार कृपा वेरी छ महाराज। हाव। नामदेवजी महाराज वडगामेर छ। वा, वा। कोनी काई? हा। आणि ये सोबत हमार ज्ञानेश्वरजी महाराज डगा वजारो छ। वा रे वा, ढोलकी वादक। ये गामेम जे भागवत कथा कीदे हमार रामदान बापू। हा। रामदान बापू सेती मोटो। वा रे वा। आणि हमार मामा सेती हलको भाई। हा। चार भाई छ। वा रे वा। आणि एक साइड जे मार सोबत छ नी, हमार पुंडलिक महाराज, ई रामदान बापूरो बेटा। वा, वा। गणेश महाराज बरोबर छ। हा। आणि म जे भजन करो तमेन सेनच मालम छ। हा। निरंजन महाराज केर कामच छ। वा, वा। कोनी काई? हा। करतानी म एक मारो बंड परिचय देरो छु। आणि करतानी आंग एक प्रकारती भगवानेर थोडीशी आठवण करेल छ महाराज। वा। आणि भजन कसं? आजोनी, आजोनी सेवालाल रे। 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 वा, वा, वा। अरे वा। आजोनी, आजोनी सेवालाल रे। आजोनी, आजोनी सेवालाल रे। आजोनी, आजोनी सेवालाल रे। आजोनी, आजोनी सेवालाल रे। कसेन आजो? हा। वो सेवालाल महाराजेन काई तम खराव का पुरुष काई नाम? वा रे वा। मन तो नामही कळेनी वा गणेश महाराज। हा, नाम हे भगवान, कलयुग काई खायर पदार्थ आय लाग। हा। अकलवान लोक रंगे रंगेरे आटम किदे। हा। सेन मालम छ? वा रे वा, सेन मालम छ। कोनी काई? हा। मग काय करू ती विषय? वा। प्रेम भिया गोबी ससत वेगी भिया। हावनी। अकलवान कोर। वा। काईतरी बणा के बा मंचुरियन काई कर जगणो। वा, वा। कोनी काई? हा। ये आटम सस्ते वेगे। वा रे वा। रंगे रंगेरे आटम सोड दिने। हाव। खायवाळ घणेच पागल छ बाब। हावनी। फक्त नवीन आटम बनाणू। नवीन। कोनी? हा। अरे हमार दादान पूछो, हमारे कानू बापून पूछो। वा रे वा, वा, वा। काई खाते जगणो? हा, काई खाते जगणो। कोनी? हा। वो खाणो आज छ काई? वा रे वा, छेनी। बेन खायन छे काई? हा, छनी छ। छ। वा। शेंगदाणा बी छ दिनेश भिया। वा रे वा। आज गोळे बी छ, पण कोई खाई नी पडा। कोई खाई नी। कोनी? सर्दी वतन शेंगदाणा ती। ये गामेम तरी खर्रा वके नी। वा, वा। आजी मन घंटा 1.5 घंटा रेर छ करन केरोच बेन। वा। मामा। अरे आज दही छेनी खाणे आमने ना, दूध छेनी। हाव। घरे घरे में गामे गामे में खर्रा खर्रा छ महाराज। वा, वा। आणि शहर बर्बादी वेरी, बर्बादी। वेगे। बापू के लागो। हा। वो टाइम बापू वचन बोलो। हा। रप्या कटोरो पाणी वग जाय के लागो। वा रे वा। काई कटोरो? हा, रप्या कटोरो पाणी वग जाय। वो टाइम कंदीच आपण लोक शंका करच महाराज। हावनी। अरे, पाणी कसेन वकिय भडा? वा रे वा, कसेन वकिय? टिकड़ा परती पाणी तर्र धासरो जेट। हा। अन पाणी वकिय? वा रे वा, वके वाळो छेनी। बापू पर भरोसो कोनी किदे। हा। समाज, हा, वसंतराव नाईक साहेब भरोसो कोनी किदो। वा रे वा। समाज रामराव बापू भरोसो कोनी किदो। हा, किदो कोनी। रामराव बापू जे गामेन जाव, हा, वो गामेन सोगन खराव। वा वा। एक जोरे लय मिनतेर कमाईस तमार। हाव। दन मंगळवार दन। वा। याडीन भोग लगाव। वा रे वा। आणि याडीन भोग लगाव एकमेव समाज। हाव। म्हणजे बंजारा समाज। वा रे वा, बंजारा समाज। कोनी? हावनी। सगळे असो समाज। वा रे वा, छेनी। धरतीम छेनी महाराज। हा, छेनी रा। कोनी काही? हा। पण एक प्रकारची हम वात कोनी माने, वात कोनी माने। ए आजोनी, आजोनी, देवाला रे। आजोनी, आजोनी, देवाला रे। आजोनी, आजोनी, देवाला रे। आजोनी, आजोनी, देवाला रे। भजन करतो भाई। हा। तो ए पर एक प्रकार ये ठिकाणे पर हमारे भाई, वा, वा। कैलासजी राठोड, आपणे भाई समती 51 रुपया महाराज। हा। आणि हमारे डॉक्टर साहेब घरे हमारे भेन हीराबाई हमारे नामले जमिनी तरी महाराज 51 रुपया आयच। अजय आडे, रोड हमारे बाबू समती 51 रुपया आयच। सोबत हमार भेन सुलाबाई आकोश आडे हमार बोडी समती महाराज 100 रुपया आयच। आणि राजनंदनी आकोश आडे येणू समती महाराज 51 रुपया आयच। आणि संजीवनी आकोश आडे समती 50 रुपया। आणि सिद्धी जाधव इंदूर सामती। हा, सॉरी, हा, बिभीषण जाधव, बाबणे भाऊ सामती महाराज 51 रुपया आयच। अशा प्रकारे चिठ्ठी छ। तो करतानी भजन कच बाबा। हावनी। कोनी? हा। रप्यार 13 चणा वग जाय। वा रे वा। काई बापूर बोल छ। हा वा। पण आपण ध्यानेम लिदे। वा रे वा, लिदे कोनी। कोनी? हा। ध्यानेम कोनी लिदे आपण। वा रे वा, लिदे कोनी। आज बी अक्कलवान लोक। हा। प्रेम भ्या, 13 चणा वेचरेच राज। वा, वा। आपण खारेचा। हा, खारेचा। आपणे कंदी मुंगदाळ 70 रुपया किलो लिदे। वा रे वा। मुंगदाळ 70 रुपया किलो लिदे। हाव। आणि 13च ग्राम नाकेन 5 रुपयान दिने। वा, वा, वा। कोनी काही? हा। आणि करतानी भजन कच। हा। हे आजोनी, आजोनी सेवालाल रे। आजोनी, आजोनी सेवालाल रे। हे आजोनी, आजोनी सेवालाल रे। आजोनी, आजोनी सेवालाल रे। ए भजने पर आजोनी एक प्रकारती धुळे देवळे वाघ बोले करताय बंटी, बंडू भाऊ हमारे, हा, बंडू भाऊ रोडबा आडे, हमारे भाऊ समजे आपणे मंडळी महाराज 51 रुपया दिने। वा, वा। आणि वज निमित्त ती खरो आजेरो भजन वेरोज। हा। आपण जर आता तेरी बापूर तेरी जर नाही वारा, हा। बापू हमने खूप प्रेम दिनो महाराज। वा रे वा। आता मामा 2 वर्ष भागत यो। हा। पण बापू पुजारी र। वा रे वा। आतेरो। अतरा सेवा करावो महात्मा। हा। करतानी हा, पाणी पुराव थोडसे। वा, वा। तो एक प्रकारती महाराज, हा। वो हमारे बंडू भाऊ सामती 51 रुपया आये छ आणि करताय आंगेर विषय केरो छु म। हा। धुळे देवळे माई वाघ बोलिये। कुणसो वाघ बोलिये? हा, कुणसो? ई जंगलेर वाघ? वा रे वा, कोनी। हा, हा, हा। धुळे कपडा पेर लिदे। वा रे वा। आई मनक्यान ठसन। हा। धुळे कपडा पेरे की? हा, आवगी ठसन। आई ठसन। वा। तुकडोजी महाराज कच, हनुमत करो बडा। वा रे वा। कोनी? हा। तूने सेवा ही नहीं किया, सुंदर दिखता है तो क्या है? वा रे वा। तम गामेर सेवा करो, घरेर सेवा करो, बालबचार सेवा करो। हाव। वावरेर सेवा करो। हाव। कोनी? हावनी। जना बापू केना को धुळे देवळे वाघ बोले। वाघ बोले, वा रे वा, वा। कडबारो बळदेर शिंग सोनेर हा, वेजाय। सोनेर वेजाय। छक तमा साम बळद लेर इच्छा केरी? हमा साम तो छेईचा, येंदु साम येत का जाणा। लोकूर मातेम बळद छेजनी। हा, छेनी नी। कोनी? हाव। आप काई छे? हा, हा। उठे की पुना। हाव। उठे की मुंबई। मुंबई। कोनी? वारे बाबा। देवभ्या। हाव। आपणे परिवारे सेन मालम छ। हा, छे नी। आजी 50 वर्षेर आंग होटो जावा। हा। वो टाइम जर कोई अकोलान जायेर काम पडो। वारे बाबा। तो हमार तांडेम छगन बापूर लोक परिचय लेते ते। हा, लने। आता हमार ज्ञानेश्वर मामा विचारलो। वा। हमारा ते एक चौधरी न तुळशीराम मामा करन। हा। ये दोई मनक्यान लोक बुलाव। वारे वा, बुलाव। मार आखी तपासीन जायेर अकोला, चालती हमा सोबत। वारे वा, चाल के लागो। मामा बरोबर छे नी? हावनी। वो टाइम अकोला जायेरो तो लोक सल्ला लिदे, गे कोनी महाराज। हा। मुंबई पुना जर जायेरो। हा, सल्ला लिदे। तो रोरोन वाटलं काय? वा, वा। नो गॅरंटी होटो आवचो कोनी कर। हावनी। तिसरो महत्व रात कुचू। वा। आपणे गामेर कोई पंढरपूर जर कने पहिले गेवी है। वा रे वा। तो लोक वन वाट बी लगावा। वा। आरती काढन। हावनी। आणि होटो आहे म्हणजे एक उंडली आरती काढन घर लाव। घर लाव, घर। येर अर्थ काई छे? वा रे वा, काई? चलो गो तो चलो गो। वा। होटो आवगो ना आपणो। आपणो। मामा बरोबर छे नी? हावनी। अतरा एक प्रकारे आपणे मोठे म्हणजे परिचय नर महाराज हिंडर मालम नर। वा रे वा, वा, वा। पण आज तू मनक्या आज एके मिनिटेम गोस्ता, दुसरे मिनिटेम पुना, वा। तिसरे मिनिटेम मुंबई हिंडरोज। वा रे वा। कुणी काही? हा। पण सुख समाधान छेनी महाराज। छेनी, छेनी। हे आजोनी, आजोनी सेवालाल रे। आजोनी, आजोनी बाबालाल रे। हे आजोनी, आजोनी सेवालाल रे। आजोनी, आजोनी बाबालाल रे। हे तारे नामेरी महाराज तुकारी। वा। हे प्रभु वासुदेवा तू मारतो हजेरी। अरे वा। हे आजोनी, आजोनी सेवालाल रे। आजोनी, आजोनी बाबालाल रे। आजोनी, आजोनी सेवालाल रे। आजोनी, आजोनी बाबालाल रे। करताना जगद्गुरु सेवालाल महाराजेन वंदन करा। हा। कोणी काही? हा। आणि एक प्रकारचे हमारे सोबत हमारे जे ज्ञानेश्वर मामा छे। वा, वा। एक प्रकारचे हमारे जे भगवानेर जे भजन छे महाराज। हा। कोणी काही? ए कवी ज्ञानेश्वर तोन करवी नावानी। वा, वा। हे साधू चरणे हरी मातो मेलतानी। वा रे वा। हे आजोनी, आजोनी सेवालाल रे। आजोनी, आजोनी बाबालाल रे। आजोनी, आजोनी सेवालाल रे। आजोनी, आजोनी बाबालाल रे। करतानी वेळे भाई भगवंतेन सेवा भाई ना। वा, वा। वंदन करते आंगेर वाटचाल करे छे महाराज। हा। जिंदगी एक प्रकारती पाणीर बुडबुडा छे। वा रे वा, पाणीर बुडबुडा। कोनी भ्या? हा। येन कोई राखेर ढगला के। वा। येन कोई पाणीर बुडबुडा के। हा वा। येन हा। अनेक उपाधी छे महाराज। वा, वा, वा। पण तरी आपणे मने कोई लिदे। वा रे वा, लिदे कोनी। एखादी मनक्या जंगलेम जान ध्यान कररोज भा। हा। भगवाने भजन कररोज भा। वा रे वा। कोनी काही? हा। आज बी तम ते कोनी। नट करन तो भजन वा। मळेनी। मळेनी, मळेनी। कोनी काही? हा। आणि भजन मळगो तो हे जीवन कळेनी महाराज। वा रे वा। तो आगेर एक प्रकारती कार्यक्रम सांगू जायेर छ। हा। तो याद है तो बात है, भूले तो बर्बाद। बर्बाद है। भगवान सुंदर पुतळा घडायो। हा, घडायो, घडायो। कसं घडाय? हा, कसो? वा। भारी आचो घडायो भगवान, दिनो ना माटीरो। भारी आचो घडायो भगवान, दिनो ना माटीरो। भजन कच? हा। भारी सुंदर बनाय भगवान। हा, खिलोना माटीरो। माटीरो। हा। माटी म्हणजे धूळ। हा, धूळ, धूळ। देख रे। हा। तोन अतरा भगवान सुंदर बनाय। वा रे वा। हात दिनो, नाक दिनो, कान दिनो, डोळा दिनो भगवान। हा। तोन राम भजे सारू मुख दिनो। हा, हा। काई सुंदर बनाय भगवान। वा, वा। तो ए भजने पर हमारे, एक मिनिट, एक मिनिट। मनोहर भाऊ, माजी सरपंच, हमारे भाऊ समजे आपणे मंडळीने 101 रुपया दे महाराज। आणि वरून नंतर आणि सोबत भाई हमारे गजाननजी पवार, येर चंदूर सामती आपणे मंडळ 101 रुपया दे मायचं। आणि वरे सोबत आणि हमारे भाई आकोशजी आडे, येंदूर सामती 101 रुपया दे मारेच महाराज। वा, वा। करतानी भजन केरो छु। हा। ए खिलोना। हा। तोन भगवान खूप सुंदर बनाय। वा रे वा, खूप सुंदर बनाय। कोनी? हा। पण आप बनाय जर विचार काही। वा रे वा। भगवाने भजन करा। हावनी। माता पितार सेवा करो। सेवा करा। हे मंदिरेम जान घंटा वजाय वाळा। वा रे वा। लोक घणे पागल वेगे भ्या। हावनी। याडी बापेन पोषण तयार छेनी। हा, पोषण तयार छेनी। छेनी भ्या, बरोबर? हा, हा। आणि घंटा वजावणं चालू। वा, वा। संत केला तू पागल छी रे। वा रे वा। वाह। हा। सबसे बड़ी है माँ। काई का संत? हा, सबसे बड़ी है माँ। सेती मोठी याडीच केलागो। वा रे वा छ। जेर घरेम याडी विय। वा रे वा। जेर घरेम बाप विय। हा। वो मंदिरे मत जाओ, मंदिरे मत जाओ। पण याडी बापेन हम एक प्रकारचे आदर कोनी कर रे। वा रे वा, आदर कोनी कर रे। कोनी काही? हा वा। करताय भजन कच बाबा। हा। हा। भारी सुंदर हा। भारी सुंदर बणाय। हा। कोनी? आणि एक प्रकारती महाराज। हावनी। असो बणायची ना। वा रे वा। कोनी? हा। अरे तू कर्म कर। गीतार माई भगवान कछ। वा रे वा। कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। हा वा। कोनी? हा। गाडगे बाबा कर्म किदो। हा, किदो। लोभिवंत बाबा कर्म किदो। हा, किदो। रामराव बापू कर्म किदो। हा, किदो। आपण कर्मच कररे छा। हावनी, आपण कर्म कररे छा। जन्म लिदो याडीन भारी। हावनी। जन्म लिदो। हा, याडीन भारी। याडीन भारी। वा। वाया किदो नवलेरीन भारी। नवलेरीन भारी। ई वाग्या नामच खेचायनी। वा, वा। मरगी बिचारी नवलेरी परेशान। हा। जुतू करताणी। हाव। वाया वेगो। वा रे वा, वेगो। बाल बचान भारी। भारी, भारी। घरे बाई रोती हिंड। हाव। येन भगवान लेगो तो भारी आचो वेजाय। भारी आचो वेजाय करताणी। जुतू करन बुडो हेवन चलो गो। चलो गो। तो चार लोकून भारी। चार लोकून भारी। खांदे पर। काई कमी खादो काई? हा। 60-70 किलो वजन। वा रे वा। संत कबीरदास महाराज के, हा। चारों मिलकर जब खाट उठावे, वाह, वाह। जंगल में रखना, जंगल में एक लकड़ी का सरना, वाह, वाह। हर हुनर से जलना। ए वाह। भाई, हा। समझ मना कोई नहीं अपना। वाह। करताना एक प्रकारचे भजन चालू छ नी। हावनी। ए खिलोना। हा। कोनी, पांच तत्व की विधि बनाई, तीन गुण का गारा। वाह, वाह। तीन गुणेर छ रे। वा रे वा। करताई ऊपर ध्यान रखाड़। हा वा। हा, करताई भजन कच। हा। भारी सुंदर बनायो भगवान। खिलोना माटीरो बाईया। वाह, वाह, वाह। बनायो भगवान। खिलोना माटीरो। ए खिलोना भजने पर हमारे आतेर डीलर साहेब, वाह, वाह। हमारे मधुकर बापू सामती आपणे मंडळी महाराज, हा। पुन्हा म्हणजे नंतर वा रे वा। दिवण हवे 101 रुपया पुन्हा दे मारे छ। वा रे वा। अरे हे खिलोना सदेर रेस। हा, सीधो रेस। खिलोना? हा, आचो रेस। सदेर। आकोश, हा। जत्रा मध्ये खिलोना लाय। वा, वा। आणि बालबच्चा दमच पडे दे। दम पडे दे। काई चाबी मारियन, हा। काई चाबी मारियन, काई चाबी मारियन। वा, वा। आणि खिलोनार चाबी तुटगी। हा, तुटगी तो तुटगी। पच करत लोक फोन। वा। दिनेश भ्या। हा। कोई भजने वाळ छ का? वा, वा। कोनी काही? हा, वा। म्हणजे भजन करो तेरवी। वा। जिंदगी एक किया एकाग्र, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। देख रे, देख। हा, बरं। नवे कपडा पेरे वाळा। हा। हा? हा, बरं। वो टाइम तार कोईच छेनी। वा, वा। कोनी? हा। नको नको मना गुंतू माया जाळी। नको नको मना गुंतू माया जाळी। हिचा हरिपाठ। वा, वा। कोनी की? हा। सोडवेना बंधू, हा, पाठची बहीण। शेजची कामिना दूर राहे। दूर राहे। हा। वा, वा। तो ये भजने पर, हा, रामचंद्र बापू अपार पवार कारभारी सामती, बरोबर? हा। तो उंदूर सामती 51 रुपया मळे छ। आणि अशा प्रकारे महाराज आणि वर सोबत हमारे राजकुमार भाऊ सामती 21 रुपया मळेच महाराज। अशा प्रमाणे ती, वा। करताई भजन कच। हा। तो, सुंदर। भगवान। थोडीशी काही वात सनज मालम कैलास भिया। वा, वा। पण तरी तमने कूचू। हा। तम आज उंदळा वाया लगाते भी नी। वा रे वा। वाया, वाया। लगावच। आणि ब्राह्मण कच शुभमंगल सावधान। लोक पागल वेगे। वा, वा। देवेर नाम छेनी, काही छेनी, सावधान का केन लगावरो? हा, सावधान का? एक मन क्या, मन निरंजन महाराज। वा। एक वात पूछर छ कला। वा रे वा। तू सावधानच का कीची कला? हा, का कीची? अरे बा, दम पकड जसे। हावनी। वेळ छे बडा पच क्यों? हा। कोनी महाराज केद कला? पहिले केद। अरे सावधान ये सारखंच। हाव। देख रे पागल। वा रे वा। तू जे याडी तोन जन्म दिनी। दिनी, दिनी। तू वोन भुलेवाळो छी। हा, वोन भुलेवाळो। करन सावधान। हा। तोन बाप जे आंगळी पकडन दुनिया वताय। हा, वोन तू भुलेवाळो। करन सावधान। वा, वा। कोनी काही? हा, वा। जे समाजेर तापर ऋण छ। वा रे वा। मांदेन बुलावायची बडा। हावनी। करन सावधान। वा। कोनी? हा। आणि ऊ सावधान छ। वा रे वा। काळाच्या ओढी पडेल बा जेव्हा, सोडवेना तेव्हा मायबाप। मायबाप। कोनी काई? हा। करताय भजन कच बाबा। हा। ईज बंगले को दरवाजा बिजोडचा खंबा। वा रे वा। वा, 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 वा। ये आवत जावत कोई ना देखे, ये बड़ा अचंबा। हा, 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 हा। भारी सुधरा बड़ा ये भगवान। भारी आचो। वा, वा, बडे वा। बनायो भगवान। किलो राम। हा। भजन कच। वा, वा। ईज बंगले को 10 दरवाजा, बीच पवन का खंबा। खंबा। आणि पवनेर खंबा असो छ। वा रे वा। तमने कळो ये, कोरोनाम कळो ये। हावनी। तुकाराम महाराज कतो नी। हा। वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी। वा। झाड लगाव करन केते। वा रे वा। आणि बंजारा समाज बहुतेक लिंबेर झाडे कन वसो समाज छ। वा रे वा, वा, वा। मा बरोबर छ? हो। आपणे गोरमाटीन लिंबेर झाडेर खूप इंटरेस्ट छ। वा रे वा, खूप इंटरेस्ट। बस, इतम क्यों महाराज पागल हो के लिंबेर झाडेत काय होगा आता? हा, हावनी। पण जना सेन कोरोना व्यो, हा, जना ऑक्सिजन कळो मामा। हा। थोडे बंद कर। वा रे वा। जना ऑक्सिजन कळो। वा। विजय भ्या। हा। मार वचेट काका चलो कोरोना माई। वा, वा। आणि वो वेळे पर जना दिनेश भाऊ काय रे, आंगळी नाकेर नी। हावनी। ऑक्सिजन मोजेर। हा। मामा, दुसऱ्या डब्बी थामी वे, थामी वे। वा रे वा। आणि मै आंगळी नाकली दो। हा। आणि वो पट्टी 38 बस। वा रे वा। अब के ओटा बिन केन के नी ना जमा। वा रे वा, वा, वा। 38 बस ऑक्सिजन करन। हाव। डॉक्टर बाबू बरोबर छ नी? वा। पण मार धोकणी मन पकडाई। वा। आप काही खरो छे मग। वा रे वा। नेमका तार बोडी कन जान को म। हा। मग देख आप बरोबर सांभाळेस। हा। मार काही खरो छे। वा रे वा, खरो छे नी। मामा जमच काही? हा, जमे। लोकून केन जमे नी भ्या। हा वा। वो टाइम जर लोक खास तर लोक कन्न बेसे। वा, वा। जना मन 38 पॉइंट दी काळ। हा। जना मारो भाई छ। वा। ऊ कला भ्या तू का काळजी करू छी? वा रे वा। मग बडा ऑक्सिजन 38 आवगो। हा। हानू छे कलागो, डबीर कलागो, चार्जिंग उतरीच कलागो। वा, वा। मग काय करू जी वात? हा। कोनी? संत महात्मा के कोई नहीं अपना, जगत में कोई नहीं अपना। वा रे वा। कोनी? पाच पची सहा पात्रांनी जे वा बजाई। ए सुरत मुरत की मुर्दुक बाजे राजधानी जागावे। वा रे वा। भारी सुंदर बनायो भगवान। भारी आलो। हा, हा, हा। बनायो भगवान। करताणी भारी सुंदर बनायस रे। हा बरं। हे सजन, हा। करताणी बरोबर चाल। वा, वा। पाच तत्व की विध बनाया, पाच पची सहा पात्रांनीचे मनवा ताल बजावे। वा रे वा। सुरत मुरत की मृदुंग बाजे, राग छत्तीसा गावे। हा। करताणी हे भाई, वा। तू जरा सावधान हो। वा रे वा। कोनी? अपरंपार भराया रे सद्गुरु। हा, हा। हे काय मेरा सुन भाई साधू, जिन पर उन्हें छुपाया। वा रे वा। भारी सुंदर बनायो भगवान। किलो रामा किलो भारी राजो। हा, हा, हा। बनायो भगवान। बोल, बोल। किलो रामा किलो। अपरंपार भराए यारो सदगुरु भेद बताया। वा, वा। हा, रे तो कैलास भाऊ, नहीं बेटा, बंद कर दो, बस बगम देना के। हा। अतरा समाधान वेगो मग। वा रे वा। खरोखर मग गोस्ता गाम एक आदर्श गाम छ मार। हावनी। कोनी काही? हा। काही करत पिसा पिसा, आपणच करायचा पिसा पिसा। वा रे वा। चालू करताना भजन आगेर वाटचाल करू छु महाराज। हा। कबीरदास महाराज के आणि आमार पुंडलिकजी महाराज एक आवडतो भजन छ। वा। आणि वतरा भजन पूर्ण करणं आपण यात्रे प्रोग्राम, थोडा विश्राम लेवायचा। हा। आणि करताणी भाई, हा। कबीरदास महाराज के। वा रे वा। आणि या ठिकाणी सुद्धा मला नानूजी बापू आपण गोजनामध्ये भजन गायतो। वा रे वा। कबीरदास महाराज भजन छ मामा। हा। चदरिया झिणी रे झिणी। हा। हा, राम रसायन पिणी। हा। हा, दुसरं रसायन मत पी। वा रे वा। पेनार जमाने लोक नस फक्त सुंगते ते। हा। अब नसी दात घसे लाग। दात घसे लाग। हा, पेनार जमाने राम राम। हा। अब उठे की नस काही नस, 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 नस। वा, वा, वा। कोनी काही? हा। झिणी रे। ए झिणी चदरिया। चदरिया। इच चादर मामा। वा, इच। चादर। नामदेव भाया? हाव, ई चादर। येन जेता भाया लोवडी को। हाव, लोवडी को। जेता भाया येन को, हा, बंगला। वा, वा। सॉरी, सॉरी, हा, काई करेवाळ बिचार मेमरी। वा। हा। जेता भाया येन बंगला के लागो। बंगला को। हमार माता भेन लोवडी करता की। लोवडी की, लोवडी। डाग मत लागे देस। वा रे वा। येना तुकडोजी महाराज के लागो। हा। झोपडी। झोपडी। भूमीवरी पडावे, ताऱ्याकडे पहावे, प्रभू नाम नित्य गावे, या झोपडीत माझ्या। ई झोपडी, ई झोपडी छ रे। हाव रे। ई सेवा भाया छ। हा। करतानी येना कबीरदास महाराज चादर कच। हा, कच। अच्छा, ए, झिडी रे। ए चादरे भजने पर। हा। तो हमारे भाई देवरावजी चव्हाण, दुकानदार। हमारे भाई सामती महाराज आपणे मंडळीन 101 रुपया दिने। कुणी की? हा। वो तो कमाल, म्हणजे थोडेसे पत्रा मत दो भा, म हनुमान मन कसे की खरो। दे दे नी महाराज। येन प्रेम के जारोज महाराज। हावनी। कुणी? हा। अष्टकमल का चरखा बनाया, पाच तत्व की पुणी। अरे वा। 9-10 मास बुनन को लागे, मूरख मैली किनी। ए। कुणी? हा। आगेर कडवा कच महाराज। वा। कुणी काही? हा। जब मोरी चादर बुणकराई। ए। ए रंगरेज को दिनी। वा रे वा। ऐसा रंग रंगारेने ओ लालो लाल कर दिनी दिनी रे। वा रे आवाज। हा, हा, हा। जब मोरी चादर बुनकर आई, रंगरेज को दिनी, अरे वा। ऐसा रंग रंगारेने लालो लाल कर दिनी। वा, वा। आता बीजे हमार मंडळी बेठी छ महाराज। हावनी। जयसिंग बापू आज चलो आव होडी बेसतानी। वा। उमन आज याद आरीच वात। वा, वा। आता छगन बापू चले आव। हाव। आता रामधन बापू चले आव। वा रे वा। वो टाइमे नंदीन पुलनार महाराज। हा। माते पर ज्ञानेश्वरी लेन आयेवाळो। वा, वा। ये ठिकाणे मात्र प्रेमेरो गाम छे। हा। सामान्य गाम थोडी छे। हा, छेनी, छेनी। गोस्ता। हा। हा, सबकी छेनी महाराज। वा रे वा। अरे, गामे समोर नाम गो लागन छ, गो म्हणजे गाय। वा। हे सकचे गोस्ता। गो म्हणजे काई छ बा? गो, गोलवाडी, गो। वा। गौळखेडी, गो। गो म्हणजे गाय। वा रे वा। अरे, गोस्ताला गो लागन छ करन आता करतानी प्रेमेरो वास्तव्य छ। वा रे वा। ये ते परिसरेमे लोभिवंत बाबा। हा। हा, करतानी भजन कच बाबा। हा। जब मोरी चादर बुनकर आई, रंगरेज को दिनी। वा रे वा। ई चादर गुरुन चली गी। हा वा। करतानी? हा। ऊ चादर धन्य छ। वा रे वा, धन्य छ। नी तो पकालीचा हेला। हा। पाणी वाहता वाहता मेला। मेला। वा, वा, वा। ना इकडचा ना तिकडचा। वा रे वा। कबड्डीचा ना कबड्डी, कबड्डी करतो, जरा कबड्डी चालगी वात। हावनी। आणि संत थोडीशी गमतीर वात करू। वा, वा। बरीच काही गमतीर वात आपल्याकडे पण केर वेळ छेनी महाराज। वा रे वा, वेळ छेनी। दातोंडान कबड्डी सामना भराय। वा रे वा। आणि कबड्डी सामना भराय आणि एक मार सांगलो का? हाव। भेनोय, दुधेम न दारूम काही फरक छ कला? वा रे वा, काही फरक छ? गणेश महाराज। हा। दुधेम न दारूम काही फरक छ? वा। 90 मस काय एक आणि मन कच मामा, काही फरक छ कला? वा रे वा। मग काही फरक छेनी, पी नी। वा रे वा, उई पाणी छ नी पाणी छ। देख, हा। निरंजन महाराज। वा, वा। सवार कलाक मार टीम नोंदवूच कला। वा रे वा। प्रेम भ्या। दातोंडान मंडळ अन मानो कोनी मान। संत सांगती ते ऐकत नाही, इंद्रियाचे ऐकितो। वा रे वा। होता व्यापार जरा ना सोडी, देव कसा पावतो रे बाबा। संत रोच रे। हो। दारू मत पी। वा, वा। मोन बनाय आकोश, बेटा दारू मत पी मको। वा रे वा। बनाय मानो कोनी? मानो कोनी। देख बनोय, नाम नोंदूच कला। वा। नोंद दिनो नाम। वा, वा। योगायोग टीमेर नंबर लागो जळगाव सोबत। वा रे वा। आप जळगाव लोक मल बिलकुल दूध पितानी। हावनी। कोनी? हा। आणि वंदू टीमे सामना लागो येर सोबत। वा। आणि मन चॅलेंज दिनो, ए निरंजन महाराज। हा। देख लागो दारू मस्ती दिकळोच लागो। वा। अरे भडा, जो मत रे, जो मत। वा, वा। संत कच बुडती हे जन। वा रे वा। बुडती हे जन। बुडती हे जन, देवनिया जोडा। ईच बढ़िया। वा। आखी मा संत मामा रोच रे। वा रे वा। आता एक वात मन महत्वेर केर छ। हवनी। आता आभाळ हो, जेन एक प्रकारती दिनेश भाऊ करताना केदा आज। वा। आपणे समोर बेटोच। वा, वा, बेटोच। मन एक जागे फोन आय मामा। हा। मन फोन आय, प्रेम भिया, महाराज तमार फी काई छ कलाव। वा रे वा। म को तीन टाइम जेवण। हा। वेगी मार फी। वा। जना दुसरो को जाय रे, महाराज पेटे परेर छ कलाव। वा रे वा। बस ई बाटीच मांगरोच कलाव। वा। म्हणजे ई जमानो कसो, पिसा मांगे म्हणजे महाराज भारी। भारी। पिसा, गणेश भा बरोबर छे? वा रे वा। पिसा मांगे तो? हा, महाराज भारी। महाराज भारी। वा, वा। अरे, पण संत कच पिसाती महाराज वेनी बडा। हा, वेनी। महाराज आचरणेती वच। वा रे वा। महाराजेन पतीती रेणो। वा रे वा। महाराजेन नेमेती रेणो। हा। महाराजेन दारू न पिणो। वा, वा। महाराजेन बोटी न खाणो। वा। आगाऊपणा न करणो। वा रे वा। ओर नाम महाराज, ओर नाम। महाराज। आणि असे महाराज समाज नाराज वेला हो। वा रे वा, हम दोई खावानी बोटी। आणि बकम लोक कच, महाराज लोक भजन सांभळेनी कच। हावनी। लोक भजन सांभळेनी। हा। अरे भाई, काई भडा, भजन खूप सांभळच लोक। वा, सांभळच, सांभळच। आणि પછી नेमका वो टाइम गोई। हा। आणि जळगावेर प्लेयर नाको पर हात नजर नाक दिनो। वा, वा। हा, हा। दूध पीन छे कलाव। वा रे वा। गणेश भिया। हा। दूध पीन छे कलाव। हावनी। आणि कबड, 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 कबड करतो को। हा। मारो झटको। वा रे वा। आणि जना रेषेर बार फेक दिनो। फेके, फेके। आणि वरकन बस म को। वा रे वा। काई छ बे, गब्या, काई छ म को? हा, देखनी। हा बडा, तू कतो कलाव। हा। दूधेर अन दारू फरक तू कतो कलाव। फरक छनी। दूध म्हणजे भगवानेर नाम छ महाराज। वा रे वा छ। कोनी? हा। जेन हम निर्व्यसनी करेचा। हा। आणि करताना भजन कच। संतांच्या संगती मार्ग गती। संतांच्या संगती मार्ग गती। भजन कच। हावनी। गणेश भिया। हा। मनोमार्गे गेला। हा, तेथेची मुकला। ऊ थांबगो कलाव। वा, वा, वा। मन धासू धासेर छे। हा, धासेर छेनी। कोनी? हा बा। अरे भाई, वो मनेन ह्या से उकाडो। वा, वा, और ह्या लगाओ। हा। गुरु कन ले जाओ। वा रे वा। आपणे माता पितार सेवा कन ले जाओ। कर ले जाओ। पण फालतू वात करू करी। वा रे वा। हा, हा, येन दुसरो भारी आवड। हा वा। कोनी काई? हा बरं। येन फक्त घर आवडेनी, येन घर, म्हणजे प्रेम आवडेनी, वा। शास्त्र आवडेनी, पोथी पुराण आवडेनी, वा। आणि देव आवडेनी महाराज। वा, वा, वा। हे संत महात्मा कोईतरी ललकार मारे प्रेम भिया। हा। जग में सुंदर है दो नाम। वा। चाहे कृष्ण कहो या राम। वा, वा। बोलो राम, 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 बोलो राम, राम, राम। वा, वा। अरे भाई, हा। ऊज हमारो सेवा भाया छ। वा रे वा। ऊज हमारो जेता भाया छ। ऊज रामराव भाया छ। कोनी काई? हा। करताय भजन। हा। हा, दो, वा। जिणी रे। वा, वा, वा। संत कबीराने ऐसी ओडी। वा। वो जुगे तू कर दिनी जिणी रे। करताणी ध्रुव प्रल्हाद सुदामाने ओडी। वा, वा। सुखदेवने निर्मल किनी। हावनी। कुणी? हा। ओ चादर जयसिंग बाबाने ओडी। वा रे वा। कुणी लोभीवंत बाबाने ओडी। हा, ओडी, ओडी। अरे, हरे संत एक प्रकारती कर्म किदे महाराज। वा रे वा। करताणी वेळे अभावे। हा। आपणो जे कार्यक्रम छ महाराज। वा रे वा। या ठिकाणे पर एक प्रकारती, तो, हा, कारण की वेळेन महत्व छ, time is money। वा। आणि वो वेळेन महत्व देताणी आजेरो कार्यक्रम। वा, वा। ए गोस्ता गामेर में हमारे पुंडलिकजी महाराज, निरंजन महाराज। वा, वा। हम हमारे बोबडी वाचाती महाराज समजा थोडेसे भजन गायेर प्रयत्न कररे छा। वा रे वा। आणि हेवी सेवा ये ठिकाणे पर म भगवंतेन, सेवा भायान, आई याडी जगदंबान अरदास करू छु, विनंती करू छु। वा। हा जोडे बोरा गरा जोडा। हा जोडे सेवा भाया। बेटी मंडळी मारो सेन जय सेवालाल, हा। जय सेवालाल, जय सेवालाल। Mobile number. तो ये भजने पर हमारे लक्ष्मीबाई आडे, लक्ष्मीबाई बंडू आडे, हमारे बाई सामती 21 रुपये मळे महाराज। सोबतच हमारे तारासिंग, हा, तारासिंग भाईजी राठोड ओर सामती 21 रुपये मळे। हा, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। आणि आपण नंतर दिना का मोबाईल नंबर कोण? हा, तो मोबाईल नंबर हमारो, म भजन एक प्रकारती निरंजन महाराज, 8261857850, असो मारो एक मोबाईल नंबर छ। दुसरो नंबर छ 9022208175, अशा प्रकारती मारो मोबाईल नंबर छ। येर नंतर हमारे पुंडलिकजी महाराज मोबाईल नंबर किय, असं मी विनंती करू। हा, नामदेव नंबर किय। हा, वा रे वा, हमारो नंबर छ, मारो पूर्ण नाम नामदेव भिक्का चव्हाण, राहणार वडगाव, पोस्ट तालुका कारंजा आणि जिल्हा वाशिम। आणि मार मोबाईल नंबर छ 8007731407। पुन्हा सांभळलो, 8007731407। जय सेवालाल, जय सेवालाल।